गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः। अलंकावती पूर्णभूमी पवित्र, तिथे नांदितो ज्ञानराजा सुपात्र। तया आठविता महापुण्य राशी, साष्टांग नमस्कार माऊली ज्ञानेश्वरासी। गुत्ती बलारी पूर्णभूमी पवित्र, वोच जन्मो रे सेवालाल सुपुत्र। जन्म दिने रे भीमा नायकन माता धर्मणी, वोन नमस्कार मारो हात जोडताणी। सेवालाल भगवान की जय। बोलो जगदंबे मातोसरी की जय। तपस्वी जेतालाल महाराज की जय। सामकी याडी की जय। हा, रामराव बापू की जय। वसंतरावजी नाईक की जय। गुरुवर्य चतुर महाराज की जय। तोन तो हाक मारू भायारी मावे। बंजारा समाजेर कुलस्वामिनी माता जगदंबा याडी, जगद्गुरु सद्गुरु सेवालाल महाराज, ये बंजारा समाजेन ये सद्बुद्धी लगायवाळो, ज्ञान ध्यान लगायवाळो, वोन नमस्कार करताणी, आगणीरो जोत मारो जेठालालजी महाराज, वोन नमस्कार करताणी, मार सामकी याडीन नमस्कार, ब्रह्मचारी रामराव बापून नमस्कार, मारो गुरु चतुर महाराज वोन नमस्कार, देवतुल्य वसंतरावजी नायकेन नमस्कार केताणी, खेर पाव दर्शन लेताणी, मारे आजेरे विषय सुरुवात करेवाळो छू भाई। जेन संत महात्मा केगे, तोन हाक मारू रे गणे, बदने माई आजो हमे, तोन हाक मारू रे गणे। बदने माई आजो हमे। भक्ती नमन करलेताणी, वा। जेन संत महात्मा केगे, हा। गणेरो नाम लेताणी कार्य सुरू करच। वा, वा। वसो आपण कार्य सुरू करेर छ। हा। कारण संत कच, हा। नाव लोठोच रे, नाव लोठोच। जगे माय बाबू छेती मोठो। ए नाव लोठोच रे, नाव लोठोच। मारो बाबा जगे मोठो रे। हे, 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 नाव लोठोच रे, नाव लोठोच। जगे माया प्रेम मोठो, नाव लोठोच। नाव लोठोच। जगे माया जगे मोठो। ए दुधी पासी आरी रा, दूरन मोती, दूरन मोती। ए नाव बोरी रा, पाणीमा डुबरी ती, पाणीमा डुबरी ती। धक्को दिनो जरा धक्को। जगे माया जगे मोठो, नाव लोठोच। नाव लोठोच। जगे माया जगे मोठो रे। सेवालाल महाराजेर नंगाराम अन अंगाराम अतरी ताकद र। ताकद छ। जत गोरमाटी समाज जना विनती करेन लग जाव। हा। ए बापू, वा। समर वत आडण वेजो। चालेल। ई वात समुद्रेर माई जना राजार नाव डुबरी थी। लगा नाको। जना हाक मारो बापूर नाम लेताणी। वा, वा। तो बापू नाव लोट नाको। लोटो। आपण कोनी लोट काई? लोटो, चलो। जरूर लोटिय। पण आपण वसो वेताय हाक मार्या जना। हा। जते लगस नाव लोटाव कोनी, नाव लोटाव कोनी। अरे जे मलायेर पेडा न देरा, रा पेडा न देरा। ए बापूरा सेरा भळन खादे गोरा, भळन खादे गोरा। नाव लोटोच, लोटोच, लोटोच। मारो माया जगे मोठोच, नाव लोटोच। ए भाई लोटोच। मारो माया जगे मोठो रे। ए, ए, राम घोळन लाय दे तेरा, ओ लाय दे तेरा। ए भळताणी खादे मार देवार गोर र, बापूर गोर। ए, उभी तो धामी तो धामी तो दे। मनाला जागे हम लोटो दे, ना लोटो दे, ना लोटो दे। आई वारो जागे हम लोटो दे रे। कुमार सेवालाल महाराज छ। हा। ई बंजारा समाजेरो सेवालाल महाराज छ। हा, अन वरे माई ई ताकद वेती। हा। बाबा, वा। जेरेर अमृत बणाना गो, जेरेर अमृत बणायो। ए बापू गो गोरा बोरी माला गेना, बोरी माला गेना। ए नरेरी लाते वो नारी बणान रा, नारी बणान। हाल। पिंगळारो नसीब फूटो छ। मारो माया जगे हम मोटो छ, नाव लोटो छ। ए भाई लोटो छ। मारो माया जगे हम मोटो रे। ए, ए तरुण तना लागो तो मसोबा, लागो तो मसोबा। अरे, अरे पुरी वायाली चली गी ती शोभा, चली गी ती शोभा। माई गो, यो मरता जीव सोवे गो। माया जगे हम मोटो, नाव लोटो दे। ए भाई, नाव लोटो दे। आई वारो जगे हम मोटो रे। हा, हा। सेवालाल महाराजेर माई अतरी ताकद वेती। हाँ। अरे भाई, हाँ। नरेर नारी बणा नाको। बणायो। असो मारो सेवालाल महाराज वेन चलो गो। देखो। अतराच कोनी तो काई केत। हाँ। ए गुरु मारो केरो चतुरदास। ए, अरे गुरु रो देवता थारा सेवादास, थारा सेवादास। ओरो नाम थेती बोलो। जुनो पुरानो भजन गायवाळो। हाँ। मारो गुरुवर्य चतुर महाराज। वाह, वाह। हो रे ताई केनाको, हाँ। कि बाबा के लागो, बंजारा समाजेरो एक वे तो सतगुरु सेवालाल सेती भगवानेती भगवान मोटो छ। मोटो छ। हनु केतानी, हाँ। ये भजनेरे बदलेर माई संतोष महाराज, सिंगरवाड़ी धानोरा, ओरे सामुती दिल करीना, हाँ, 51 रुपया सप्रेम भेट आयो। धन्यवाद, धन्यवाद। आणि चालू कार्यक्रमेन हम सुरुवात करेचा। कारण संत महात्मा केगे, हाँ। सेवालाल महाराज असे खरे काम करन चलो गो। चलो गो। राजा बादशार नाव लोटच। एखादी तू तरी कर। अरे भाई, हाँ। मुये मर्दान जीवदान दच, हाँ। नरे नारी बणायच। आयो। तो बस वो नाम लेती गरज छेनी, नाम लेती गरज। सत काम किया जगत मारो। हरी भली न आवा मुखन मारे। सत काम किया जगत मारे। हरी नाम लियो मुखन मारे। हे, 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 सत काम किया जगत मारे। हरी नाम आवा मुखन मारे। सत काम किया जगत मारे, हरी नाम आवा मुखन मारे। कारण संत महात्मा केगे, हाँ। सत काम किया जगत में। हाँ। प्रभु का नाम लिया या ना लिया, हाँ। मार सेवालाल काम करन चलो गो। चले गो। कोई संत महात्मा काम करन चले गे, चले गे। कोनेर वर्णन करन देखा आपण। हाँ। ए सत काम कीधी एक झांसी राणी। हाँ, हाँ, हाँ। ए रणेरे माई ओरो मरगो तो धणी, उंदेरे लार छोरान बांधानी। भाई वाह। ओरो फोटो देखू मारे, हरी नाम लियो मुखन मारे। सत काम किया जगत मारे, हरी नाम लियो मुखन मारे। हाँ, हाँ। झांसी राणी भगवानेर नाम चिंतन कोनी कीधी, हाँ। काई स्मरण कोनी कीधी, कोनी। पण काम खरे कीधी, काम खरे कीधी। ए साजीरो छोरा एक वेतो शिवाजी, ए, वा, वा। ए सदानीत बापू अन मारी आरजी, हातेम तलवार लेन काट नाको फौजी। बोल, बोल, बोल। ओरो पुतळा देखू चवक मारे, हरी नाम लियो मुखन मारे। सत काम किया जगत मारे, हरी नाम लियो मुखन मारे। ए, साजीरो छोरा एक वेतो शिवाजी, सदानीत बापू अन मारी आरजी, हातेम तलवार लेन काट परमात्मा केगे। शहाजीरो छोरा शिवाजी, सदानी तोन मार आराजी, हातेन तलवार लेन काटना को फौजी। ओर पुतळा देखा तो चौकेम छ। आपणो प्रेम, आपणो पुतळा कतरिय, घरे माई फोटो तरी लोक रकाडिये काई? कोनी रकाड, कोनी रकाड। करताई संत महात्मा केगे, ए सच काम कीधो बाबा साहेब आंबेडकर। ए से घटना लखो र पूरे भारतेर। ए करतानी सेन मळो अधिकार। वर जयवंती वेडी जगत मारे, हरे राम हरे मुकद मारे। सत काम किया जगत मारे, हरे राम हरे मुकद मारे। ए हुनी याडी जेरो बाप फूल सिंग। ए 20 छोरा दिने पण दिने देवे अंग। ए करतानी समाज आयो मारो अंग। बोलो जय जयकार करा जगत मारे, हरे राम हरे मुकद मारे। राम पिया जगत मारे, हरे राम हरे मुकद मारे। ए हुनी याडी जेरो बाप फूल सिंग। देख प्रेम, बंजारा समाजेर उद्धार करे सारू 20 छोरा जन्मेन आये। हे हुनी याडी जेरो बाप फूल सिंग। 20 छोरा दिने पण दिने देवे अंग। करतानी मारो समाज आयो अंग। बोलो जय जयकार करा जगत मारे, हरे राम हरे मुकद मारे। राम किया जगत मारे, हरे राम हरे मुकद मारे। कारण ते काई किदे आपण? वो भीमा नायक आणि धर्मणी याडी, असो कोई पुत्र जन्मेन लाय मेरे भाइयो, लाय, लाय। तो सारी बंजारा समाजेर उद्धार करनाके। नाको। कारण संत केताणी केगे, केगे। ए भीमा नायक वे, ए भीमा नायक न याडी धर्मणी। हा, हा, हा। ए आसोज गुंडा एक दिनी रते ताणी। बोला। अन करताणी लगाताणी बेटेरे ओ धुणी। घडी घडी नाम लेला जगत मारे, हरे राम हरे मुकद मारे। राम किया जगत मारे, हरे राम हरे मुकद मारे। हे माता धर्मणी बाप भीमा नायक। वा, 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 वा। ओरे पेट जन्मो र श्री सेवक। वा, भाई, हे वा। सारी जगेरे माई नाम ओरो देख। बोल, बोल, बोल। जय जयकार करा जगत मारे, हरे राम हरे मुकद मारे। राम किया जगत मारे, हरे राम हरे मुकद मारे। हमारे भजनेन प्रेम सिंह सवाईराम जाधव, रेवाळो कोटली तांडा, कोटा तांडा, कोटा तांडा ओले सामुती, तालुका हिमायतनगर, जिल्हा नांदेड, इंदेरे सामुती 51 रुपया सप्रेम भेट आय। धन्यवाद, धन्यवाद। अन ओरे नंतर मेरे भाइयो, प्रेम राठोड, तंटामुक्ती अध्यक्ष, रेवाळो हुडी, ओरे सामुती सुद्धा 51 रुपया सप्रेम भेट आय। कोंदेरे पाव दर्शन लेताई मारे कार्यक्रमेन सुरुवात करेवाळो छूं म। जना काई के आपण हुनी याडी बाप फुलसिंग नायक, 20 छोरा दिनो, पण असे दिनो की बंजारा समाजेर उद्धार करनाको। कारण संत केगे, मारे नायकेरी कसोटी छेन खरा दिनो बाजी। ए, काई गोरू काळाजी वाटी रे बाबो। हा, हा, ए बा, ए बा, ए बा, हरी रे। ए, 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 मारे नायकेरी कसोटी छेन खरा दिनो बाजी। 1962 सालेर माई। हा। मारो वसंतराव जी नाईक वा, वा। मुख्यमंत्री वेगो। वेगो। मुख्यमंत्री वेते बरोबर, हा, मार गोरमाटी कुणसे वेलाम छ। हा। ई वात ओर दिमागेम बेठी। वा, वा, वा। धने केणो रावो राजू साधूना। अरे गोर समाजेरो विचार करन र, विचार करन। ए, वात मुंडे माईती सुटी मारे नाकेरी कसोटी देन देन। ए भाई, ए बा, ए बा, ए बा हो, राणी रे। हा, हा। वसंतराव नाईक, हा, गोरमाटी समाजेर विचार किदो। किदो। विचार करताय मुंडे माईती भाषा काढ नाको। हा। मार गोरमाटीर वेला वेरेच कलागो। वेला वेरेच। राईल त्याचं घर अन कशील खेती। वा, वा। असो एक मुंडे माईती नारा काढ नाको। निकळो। नारा काढते बरोबर। हा। धने केणो मारे गोरमाटीना। हा। हे बापू तो तेना केतो तो समजान र, नाने मोठेन। हे म्हातारा काढो रा सेई ध्यानेमा, सेई ध्यानेमा। वा, वा, वा। हे वेरीच नंदी र, हात धोयेमा र, हात धोयेमा। भाई बोल। तेनी वाट कोनी पटी मारे नाकेरी कसोटी देना करा दिनो बाटी। हा, हा। काय गोरू रे काळाची वाटी रे बाहो। ए भाई, ए बा, ए बा, ए बा, राणी रे। हा, हा। वसंतराव नाईक केनाको भाषणेर माई। हा। देखो कलागो नंदी वेवरी छ। वा, वा। ये नंदीर माई हात धोलो। धोलो। काई मार गोरमाटी नंदीम जान हंगोळी करन चले आरे। हा। अन केलाग बापू हम हंगोळी करन आवगे कलागो। आवगे कलागो। वात केनी कळी कोनी। कोनी। जेन वात कळगी, वोन मळगी। वा, वा। वो सदरगे। हा। पण देख 1962 सालेर माई, हा, जना मार नायकेन, हा, पण मंत्री पद मळगो। मळगो। वन जना हिंडेन कार मळगी। हा। जना ऊ मार नायक, वा, वो कत गो, हा, वो माऊर गडेन गो। माऊर गडेन गो। काई गाऊर नायकेरी वाणी राव। हा। आंखी माई आवत पाणी रे। बोल, बोल। काई गाऊ मारे वकीलेरी वाणी रे। आंखी माई आवत पाणी रे। काई गाऊ मारे वकीलेरी वाणी रे, आंखी माई आवत पाणी रे। काई गाऊ राजू साधुरी वाणी रे, आंखी माई आवत पाणी रे। मुख्यमंत्रीरो मळो आधार। मारे वसंतन मळी कार। बापू तारा ले दारो ले दाई रे, मारे आंखी माई आवत पाणी रे। मारे नायकेरी वाणी रे, मारे आंखी माई आवत पाणी रे। वसंतराव नायकेन, हा, मुख्यमंत्री वेगो। वेगो। धोळ कार मळगी। मळी, मळी। बंजारा समाजे रीत वेती ती, वा, वा, की मावरेन दर्शनेन जावा, मावरेन दर्शन। नाही हो। मारे नायकेरी धोळी कार। मारो नायक दारो रे, माऊर गडे रा। चलो दारो शिखर चढताणी रे, मारे आंखी माई आवत पाणी रे। काई गाऊर नायकेरी वाणी रे, मारे आंखी माई आवत पाणी रे। मारे नायकेरी धोळी कार। नायक चलो दारो मावरे पर। शिकारे पावे तोरे दाताणी रे, मारे आंखी माई आवत पाणी रे। गाऊ मारे वकीलेरी वाणी रे, मारे आंखी माई आवत पाणी रे। वसंतराव नाईक, हा। झोळ कार लेताणी वो शिखरे पर चलो जारो। वा, वा। शिखरे जाते बरोबर, हा। जाते बरोबर वसंतरावजी नाईक, हा। अनुसार दर्शन लेलदो। लेलदो। दत्तात्रय दर्शन लेलदो। लेलदो। अन दत्तात्रय दर्शन लेताणी, हा। दत्तराम भारती कन चलो गो, दत्तराम भारती कन। चलो गो। दत्तराम मानते कन जान। वो मनसेरो दर्शन लेना। बोल, बोल, बोल। भारत केरो वान वाणी रे, मारे आगी मर्यावत पाणी रे। काई गाऊं रे नायकेरी वाणी रे, मारे आगी मर्यावत पाणी रे। दत्तराम केरो रे वसंत। तू कुकरन आव गोरे आता। पाणी थोडा रे ते करला थाळी रे, मारे आगी मर्यावत पाणी रे। काई गाऊं मारे वकीलेरी वाणी रे, मारे आगी मर्यावत पाणी रे। मनसेरो दर्शन लेलदो। वसंतरावजी नायक बाजून बेसगो। दत्तराम भारतीन केलागो वसंतराव ना। वसंता, देख केलागो, तू शिखरेन आयेची, तू मुख्यमंत्री वेगोची केलागो। मान वसंत मारी वातेन। पाणी छेनी आता छेनी पियेन। मन शिखरे बला देस पाणी रे, मारे आगी मर्यावत पाणी रे। काई गाऊं मारे नायकेरी वाणी रे, मारे आगी मर्यावत पाणी रे। वसंतराव नाईक रिटाय केलागो, काई हरकत छेनी केलागो। तोन पाणी जरूर लादूचू। वसंतराव नाईक विचार कर लेताणी, मानते ना केरो सण वात। पाणी लाताणी न सोडूचू आत। मारे नायकेरी तुकागी वाणी रे, मारे आगी मर्यावत पाणी रे। मारे नायकेरी वाणी रे, मारे आगी मर्यावत पाणी रे। वसंतराव नाईक वो जागे पर दत्तराम भारती केनाको, म केलागो तोन पाणी लाताणी शिखरे पर दे दूचू। हानू केताणी वसंतराव नाईक होटो निकळो, वसंतराव नाईक होटो। लोकमान्य माखी देवी चार। बेटा रुला ना केवा दे पर। अब नायकेरी बेटा हानी रे, मारे आगी मर्यावत पाणी रे। मारे नायकेरी वाणी रे, मारे आगी मर्यावत पाणी रे। काही लोक विचार करन। ते पर बेटा रुल नाकन। मारे नायकेरी वत काई हानी रे, मारे आगी मर्यावत पाणी रे। मारे वकीलेरी वाणी रे, मारे आगी मर्यावत पाणी रे। काही लोक विचार करन केनाके, आज केलागो बंजारा समाजेर मुख्यमंत्री वेगो छ। अन अभी केलागो दर्शन लेन होटो जारो छ। तो वरती समोरेती पेट्रोल नाक दिने, लारती गाडी अंग चली गी, लारती पेट्रोल नाकेरो, ई ठरगो। आता माई माता जगदंबा विचार कीधी, जगदंबी विचार करन। एक डोकरीरो रूप लेन। उभी बेरी वांदे बराबू जाई रे, मारे आगी मर्यावत पाणी रे। मारे वकीलेरी वाणी रे, मारे आगी मर्यावत पाणी रे। जगदंबा विचार करन, डोकरीरो रूप लेन। उभारे गी वाटे पादा थाळी रे, मारे आगी मर्यावत पाणी रे। मारे वकीलेरी वाणी रे, मारे आगी मर्यावत पाणी रे। जगदंबा देवी विचार कीधी, आज नायके पर काळ छ केलागो। डोकरीरो रूप लेलदी, जाताणी याडी, लोन बेडे कन जाताणी वाटे उभरेगी वाटे पर। जान उभरे ते बरोबर डोकरी विचार कीधी मने मा। ताई डोकरी रुपलेन केनाकी डोकरी। केनाकी। वसंतराव नायकेर कन होबळेगी। हा। ए वसंता, हा। तू ये वाटेती मत जो कलागो। मत कलागो। तार गवनी गाम जणतो भूमिका छ। हा। वो गवनी गामेती कलागो। हा। एवढी सेन भेटन चलो दे, भेटतानी चलो दो। अनु करन केते बरोबर। हा। वसंतराव नायकेन विचार आवगो। आवगो। वसंतराव विचार करन। हा, हा, हा। गार चारो रे पुसद गामेन। बोल, बोल। चलो जाऊं गावली भेटताणी रे, मारे आंकी मा आवत पाणी रे। जाऊं मारे नायकेरी वाणी रे, मारे आंकी मा आवत पाणी रे। अनु करन विचार करलेताणी, हा। वसंतरावजी नाईक, वा। वो लोण बेडेती आर्णी पर्यंत यवतमाळ जायरो, तो पुसदेताणी आताणी गवली थांबून यवतमाळेन जायेर तयारी कीदो, यवतमाळेन जायेर तयारी कीदो रे। अतराई जर गोर समाजेन आंग लाविये, तो ये मार वसंतराव नाईक लायो। मेरे भाइयो, अन ये मा जर वोन आशीर्वाद जर दिनो विये, तो बामणलाल महाराजेर आशीर्वाद। वा, वा। बामणलाल महाराजेर आशीर्वादेती, हा। आते लगस आताणी, हा। बंजारा समाजेर उद्धार कीदो, बंजारा समाजेर उद्धार कीदो रे। कारण संत महात्मा केगे, हा। काई रपिया कमान चलेगे विये, चलेगे, चलेगे। पण असे काम करन कोनी गे, काम करन कोनी गे रे। काई करीती रपिया खोटीताणी, लोक वळखत येडीती चोटीताणी। काई करीती रपिया लोक वळखत येडीती चोटीताणी। काई करीती रपिया लोक वळखत येडीती चोटीताणी। काई करीती रे रपिया खोटीताणी, लोक वळखत येडीती चोटीताणी। ए, काई लोक कररे ता पिसा पिसा। शेजारेरे माई तेर भेरे जसा। वना भेटो कोनी कनाई जाता रे, लोक वळखत येडीती चोटीताणी। करीती रे रपिया कमाता रे, लोक वळखत येडीती चोटीताणी। काई केगे लोक? काई करीती रपिया खोटीताणी। लोक वळखत येडीती चोटीताणी। चोटीताणी। वा, वा, वा। काई करे तो पिसा पिसा, हा। शेजारी मनक्यार वेरे जसा, हा। कोण कनाई भेटो कोनी जाताणी, हा। लोक वळखत चोटीताणी। हा। मेरे भाइयो, हा। हनु लोक काई वळखन बेटे छ, तो आज मारे भजनेन सहकार करेवाळ, हा। हमारो दामोदर राठोड, धनकुटे पांगरी, हली मुक्काम पुसद, वरे नंतर हमारो प्रेम राठोड, रेवाळो रुई, वरे नंतर हमारो कैलास राठोड, कैलास पवार, रेवाळो गोस्ता, माणिक राठोड, रेवाळो गोस्ता, अन हने हमेन नित्य नेम, हमेन सहकारो करेवाळो हमारो श्रावण सुतार वडगामेरो, आणि वरे साथोसाथ मारे मामारो मोटो छोरा, जेन उर्दी ब्राह्मण गामेरे माई, उर्दी ब्राह्मण गामे माई रामसिंग सात बुवा, जगदंबा याडी आणि सेवालाल महाराजेरो भक्त पुजारी आणि उ तुकाराम भिका राठोड, उ सुद्धा हमारे मंडळेर माई सहभाग छ मेरे भाइयो। आणि येंदेरे सर्व सहकार लेतानी मार म कासेटेन तयार करो छू। दामोदर राठोड हमारो धनकुटे पांगरी, कमीत कमी आज 20 ते 22 वरस हेगे हमें नित्य नेम भजनेर माई सहकारो करत। आणि वरे नंतर हमारे मारो स्वतःरो मोबाईल नंबर 9657162391, 9657162391 मेरे भाइयो। आणि मारो परिचय जर केनगे मोहन महाराज रेवाळो एरंडा, अतरीच कोनी तो केनी जर काई तर केरो म्हणजे तात्पुरता मारे परिचय मालम छ। मेरे भाइयो, म काई जडीबुटी सुद्धा उपचार करू छू, जेन हळद्या पिळ्या करन कत, म छे सद्गुरु सेवालाल महाराजेर आशीर्वादेती ई सुद्धा जडीबुटी उपचार करू छू। अन मार संपर्के सारू हमारो दामोदर राठोड, धनकुटे पांगरी रेवाळो, हाली मुक्काम पुसद, वंदेरो फोन नंबर छ 9822707208। मार संपर्के सारू दामोदर राठोडेर नंबर छ 9822707208। उ मन नित्यनेम सहकारो करत मेरे भाइयो। आणि म मारे आई वडिलेरे, मार सद्गुरु माऊली छत्रू महाराज येरे आशीर्वादेती मारे माते लगस येन कार्यक्रमेन सुरुवात कीदो। कारण म केरो तो की जलमेर माई आतानी काई छेनी मेरे भाइयो, दया निमता विय तो ठीक छ, पिसान कोई वळकेनी, पिसान कोई वळकेनी। काई करिया रबिया कोटी ताणी, लोक वळकता याडीती कोटी ताणी। काई करिया रे रबिया गवादारे, लोक वळकता याडीती कोटी ताणी। ए काई करे कन कुबा भरोत धन। ए काई करी तिरा वोई धनेना। घरा रे जाय घरे माई। जाता रे लोक वळकता याडीती कोटी ताणी। करे रे रबिया गवादारे, लोक वळकता याडीती कोटी ताणी। जेरे घरे माई धन भरो विय, जर रोतेन न खरातो विय, संत महात्मा केगे, हाँ, कभी गिरते हुए को उठाना ही, उठाया नहीं। अरे भाई, पण तोर तेरवी करन काई फायदो छ? तार घरे माई वाटल ते धन छ न घरेरो मनक्या शेजारे जर बीमारीती मरतो विय, तो तार धन काई कामेर छ? तारे घरे माई थप्पी लगी विय, शेजारी माई जर भूको मररो विय, तो तारो धन काई काम छ? कारण संत महात्मा केगे, काई करिया रबिया। ए निसारो धन रे गोरे भंडार। ए जरूरत देनी पिता यादनार। लोक नमस्कार करा हात जोडता। करिया रे धने। ए कवी मोहन सेन मारत हाक। ए प्रेमेरो भंडार कन रे दय घ। बोल, बोल। नमस्कार करो रे हात जोडता। करिया रे रबिया। कवी मोहन सेन जोडत हात। ए भाइयो, लीलता थोडीसे कन रकाडो जत वत। कमदावा सेन हात जोडताणी, काई करी ती रबिया कमा, काई फायदे छेनी मेरे भाइयो। करताणी केताणी, आपणेन मारे भजनेन म आता सेवालाल महाराज की जय। हात जोडन कूचू ए मारिया। वा, वा, वा। ए। हा। बोडीन वगा बेटी नाही। बोल, बोला। वागेवाळी कूचू ए मारिया, सासून बोल याडी नाही। दोई आतीरी दोए मारिया, घर तारो मानी नाही। हात जोडन कूचू ए मारिया, बोडीन वगा बेटी नाही। वागेवाळी कूचू ए मारिया, सासून बोल याडी नाही। दोई आतीरी दोए मारिया, घर तारो मानी रे नाही। ए नानक्या पाणेती तो पर निगरानी, तो पर निगरानी। ए तमारे हाते मा याडी हमारी से बानी, हमारी से बानी। बोल, बोल। तम आतीरी दोए मारिया, बोडीन वगा बेटी नाही। वागेवाळी कूचू ए मारिया, सासून वगा याडी नाही। दोई आतीरी दोए मारिया, घर तारो मानी रे नाही। काई कच? ए याडी, वा, वा। बोडीन बेटी नाही वगाल। ए नांदेवाळ याडी। हा। सासून याडी नाही बोललं, याडी नाही। बोललं, बोललं। हनु करन केते बरो शिवाई। हा। बाबा, तो घर मंदिरे सरीको छ, घर मंदिरे सरीको। नानक्यापणेती तोपर निगराणी। वाह, वाह, वाह। तमारे हातेम याडी, हमारे हातेम तमार बाणी। वाह। याडी हो, हाँ। तम छोकरन हमसा। हाँ। करन संत महात्मा केगे। केगे। ए याडी। हाँ। हे ध्यानेमा रे दीजो हमारी वात, हमारी वात। बोला। हे तमारे हातेम याडी हमारी जीत है, हमारी जीत है। हे अनु वात करो ए मायरा, बोली ना वागा बेटी नहीं। हा, हा, हा। वागेवाळी कुठे ए मारिया, साधू ना वागा याडी नहीं। दोई हाती री दोई मारिया, करन समाधी रे नाही। ए, सासू बोली कोई रिजो मतेती। ए घर चालय याडी पत सतेती। पण देती बोलो ए मारिया, घरी वागा बेटी नाही। वागेवाळी कुठे मारिया, सासू ना वागा याडी नाही। दोई हाती री दोई मारिया, घर समाधी रे नाही। हा, हा, हा। सासू बोडी जर घरे माई आती रेगी, बाबा, वो घरेम कमती छेनी। वो घरे माई काईच कमी छेनी। अन लक्ष्मी जेन संत महात्मा केगे, हा। नित्य नेम नामी, हा। तो प्राणी जन वल्लभ, लक्ष्मी वल्लभ तया देवळी। हा। ये जर घरे माई आती जर रेगी, तो बाबा, तो घरे माई लक्ष्मी फुलत, लक्ष्मी फुलत। ए सासू बोडी दोई रकाडो माथे। हा, हा, हा। ए याडी, ए काळेरो काई कोनी चालय ओत, चालय ओत। लक्ष्मी भरय पाण्या, बोली ना वागा बेटी नाही। वागेवाळी कुठे मारिया, सासू ना वागा याडी नाही। समायाती रोजोय मारिया, घर मारी रे नाही। सासू बोडी जर आती, तो घरे माई लक्ष्मी नांदत। नांदत, नांदत। आतरी लक्ष्मी नांदत, हा। की वातई मत काढ। वा, वा। की वो करतानी संत महात्मा केगे, केगे। बाबा, हा। लक्ष्मी जर घरे माई सासू बोडी जेरो घरे माई मत्त, मत्त। वो घरे माई पत्त, पत्त। वावरे माई खत्त, खत्त। वो घरे सरीको घर छेनी, वो घरे सरीको घर छेनी। कारण साधू केतानी चलेगे। चलेगे। आपणो घर छ स्वर्गेती सुंदर। ए या। हे पती सेवा घडी घडी तू कर। बोला। देव दुसरो छेनी ए मारिया, बोली ना वागा बेटी नाही। हा, हा। वागेवाळी कुठे मारिया, सासू ना वागा याडी नाही। ए बाई, बोलो मारिया, घर मारी रे नाही। ए, ए सेती मोटो बाई तारो पति सदेव। ए सावध कणो घर बेटू मर जाव। वती मीठी बोले मारिया, बोली ना वागा बेटी नाही। ए, ए। वाळी कुठे मारिया, सासू ना वागा याडी नाही। हा, हा। समाधी री दोय मारिया, घर समाधी रे नाही। हो, हो, हो। जर आज मालक कदे दिया आवगो, वटान लोटा भर पाणी देना की, तो वोर सरीको देव कती छेनी। बाबा, जर पति सेवा करती विय, तो वोर सरीको देव, वोर घरे माई लक्ष्मीर कमी छेनी, अन्न धानेर कमी छेनी। सती सावित्री गती देखला आपण, ते उद्धार करन चली गी। करन के समन, हे बापू तोन माता पिता सदेव। ओए, ए वोरे कन दाव जणो मळ जाव। ए वोरी सेवा करो ए मारिया, कोई ना वागा बेटी नाही। वागेवाळी कुठे मारिया, सासू ना वागा याडी। छ देव। वा, वा। याडी बापे शिवाय देव छेनी। हे वेंडो। हा। अन बाईन देव पती शिवाय छेनी। छेनी, छेनी। अन बापेन देव, हा, याडी बापे शिवाय छेनी। याडी बापे शिवाय देव छेनी। कारण संत महात्मा केगे। केगे। जर तोन नाम लेर विय, तोन भक्ती जर करेल विय, हे मोहन केरो सामळ ढोल मात। हे याडीन बापा देव जागरूक, देव जागरूक। हे वती मीठो बोलो रे मारी या बोलीन वगा बेटी नाही। तम आजी री दोए मारी या, साधुन वगा याडी नाही। याडी बापे शिवाय कोई देव छेनी। मेरे भाइयों, करतानी हमारो प्रेम राठोड, टंटा मुक्ती अध्यक्ष, राहणार हुडी तांडा, वोरे सामुती 51 रुपया। हमारे ढोलकी वजावळो श्रावण आणि वोरे गुणेन वोरे साथोसाथ अविनाश राठोड, वोरे सामुती सुद्धा हमारे श्रावणेन 51 रुपया सप्रेम भेट आय। आणि धन्य धन्य वो श्रावणेन जत कहो तो उपस्थित रच। कारण संत महात्मा केना के याडी बापे शिवाय देव छेनी मेरे भाइयों। पण संत केतानी चलेगे कना। तोन मीठो बोलेर विय तो बोल रे याडी बापेती। तोन गाळी देर विय तो बाप विय ठेलाती रे। ए, तोन मीठो बोलेर विय तो बोल रे याडी बापेती। ए, तोन गाळी देर विय तो बाप विय ठेलाती रे। तू केन मीठो बोलीची? कोनी? सासू तीर, ससरा तीर तो ओडी मीठो बोलीची। कोनी रे वेंडो? तोन मीठो बोलेर विय तो बोल रे याडी बापेती, तोन गाळी देर विय तो बाप विय ठेलाती, बाप विय ठेलाती। संत केगे, तोन मीठो बोलेर विय तो